भोजपुरी इंडस्ट्री पिछला कुछ समय से काफ़ी तेजी से आगे बढ़त नजर आइल बा। भोजपुरी सिनेमा के चाहे वाला भी बहुत लोग बारे। भोजपुरी इंडस्ट्री में मौजूदा एक्टर्स के लाखों करोड़ों फैंस बारे। सोशल मीडिया पे ई लोग अपन अलग पहचान बना लेले बारे, जेकरा में सबसे ज़्यादा पॉपुलर खेसारी लाल यादव और पवन सिंह बारे। दोनों लोग के तगड़ा फैन फॉलोइंग बा। दोनों में से कोनो परिचय के मोहताज नइखे। ई दोनों एक्टर्स के गाना और फिल्म पर जनता बेहद प्यार लुटावेला। फिल्म में इनकर काम शानदार और बेहतरीन नजर आवेला। पवन सिंह और खेसारी आए दिन अपन म्यूजिक वीडियो के चलते सुर्खिया में रहला लोग। भोजपुरी सिनेमा के जगत में ये दोनों हस्ती खूब नाम और पैसा कमैले बारे। आज हम रौरा लोग के पवन सिंह और खेसारी लाल दोनों आदमी के कमाई के बारे में बतावे जा रहल बानी। दोनों लोग एक से बढ़कर एक रईस बारे लोग। भोजपुरी स्टार पवन सिंह सुपरस्टार बारे, जौन 11 साल के उम्र में ई गायकी के दुनिया में कदम रखले और पहला गाना गईले। पवन सिंह साल 1997 में अपन पहला एल्बम बनैले, जेकर नाम ओढ़निया वाली रहे। एकरा बाद पवन सिंह बहुत साल तक संघर्ष कैले। पवन सिंह के जन्म बिहार के आरा जिला में भइल रहे। एगो रिपोर्ट के मुताबिक पवन सिंह आज करीब 4.8 से 5 मिलियन डॉलर मतलब 30 से 37 करोड़ रुपया के प्रॉपर्टी के मालिक बारे। पवन सिंह एगो फिल्म के 40 से 50 लाख रुपया चार्ज करेले और एगो गाना गावे के 3 से 4 लाख रुपया फीस लेवेले। एकरा अलावा पवन सिंह के पास मुंबई लोखंडवाला में एगो 4 BHK के फ्लैट बा। बिहार के आरा जिला में भी इनकर आलीशान घर बा। पवन सिंह के लग्जरी गाड़ी के भी खूब शौक बा। इनकरा पास 78 लाख के मर्सडीज बेंज GLE 250D बा, 25 लाख के फॉर्च्यूनर और 14 लाख के महिंद्रा स्कॉर्पियो बा। भोजपुरी इंडस्ट्री के हैंडसम हंग कहे जालन खेसारी लाल यादव भी रईस में कम नहीं खे। यहाँ के 12 से 15 करोड़ रुपए के प्रॉपर्टी के नेटवर्थ रखेले। खेसारी लाल यादव एगो फिल्म के 50 से 60 लाख रुपया चार्ज करेले और एगो गाना गावे के 2 से 3 लाख रुपया लेवेले। इनकरा पास पटना में एगो आलीशान घर बा। आज फाइनली हम पटना में बस गए और ये यहाँ से लेकर यहाँ तक विनय भैया ने मुझे गिफ्ट किया है और यही बसा रहे हैं। विनय भैया को दिखाओ। यही हम लोग के बड़े भाई जिन्होंने मुझे ज़मीन दिया है गिफ्ट में कि भाई आप यहाँ बस जाइए। फाइनली ये घर तो था हम लोगों का पटेल नगर में, दूसरा घर हम लोग का यहाँ हो गया। विनय भैया की वजह से वो भी हुआ, ये भी हुआ। इसमें बाबा रहते हैं, इसमें हम रहेंगे। और ये विनय भैया का जो साम्राज्य है पूरा, यहाँ पे हम लोग वाटर पार्क भी बना रहे हैं, समझ लीजिए एक रिसोर्ट टाइप का बना रहे हैं। हम बम्बे दुनिया जहां में शूटिंग करते हैं, लेकिन सोचे कि हम लोग यहाँ कुछ करें ताकि अपने बिहार की उन्नति हो और हम सब भाइयों का योगदान है इसमें। तो फाइनली हमारे पंडित जी पूजा। एकरा अलावा मुंबई में इनकर एगो फ्लैट बा जेकर कीमत करोड़ों में बा। खेसारी के भी महंगा गाड़ी के खूब शौक बा। इनका 30 लाख के फॉर्च्यूनर, BMW और लैंड रोवर जैसन लग्जरी कार बा। रउरा सबन के ई जानकारी कैसन लागल कमेंट करके बताई।
और लाइक और सब्सक्राइब के मार के फोड़ दी। अब हम मिलम रउरा से अगला वीडियो में।